इंतजार करे तो बेचैनी हो जावे, अर इंतजार लंबो करिया जा, 1 मिनट ही बेने एक दिन जितो लागे। सण सण में बेने बेचैनी वे, इंतजार री घड़ियां बहुत लंबी विया करे। नरसी जी महाराज इंतजार करे और पाछो कहवे, कठे तो लगाई थी मेर सांवरिया, कठे लगाई थी मेर। ए सांवरिया, इतनी देरी की जगह लगा रिया हो थे, आ क्यों नहीं रिया हो? कई भगतन हित काज सिधारिया, कई निंद्रा लीना घेर। के कोई भगतां वास्ते काम करने तो नहीं गया परा, के मने भूल गया या म्हारी पुकार सुण नहीं रिया हो, बात कांई हुई है, इतनी देरी की जगह लगाई हो, हमेशा तो आ जावो जणा ही, और अभी नहीं आया हो, या फिर आपने नींद नहीं घेर लिया कि योग निद्रा रे मांयने ध्यान रे मांयने बिराजगा और नींद रे मांयने बिराजिया, सुणो ही कोनी थे, देरी की जगह लगाई इतनी आप। जो जो चीज लिखी कागद में सो सब आजो लेर। वो कागज है जिको ठाकुर जी रे आगे विराजमान करियो ना, बोले जो जो कागज रे में लिखिया ना, बे सब चीजां लेन आईजियो के। कई सामान खरीदणा रे मांयने देरी तो नहीं वेगी है, बात कांई है, आप आया क्यों नहीं हाल? नरसी जी महाराज यूं पुकारे भगवान ने। और आप है जिको कई आपरा जित्ता भी परिकर है, बेने इकट्ठा करणा में देरी तो नहीं लगाई दी। आप बेने हगळा ने हाथ लीजियो, नारद सारद गणपति लाजियो, रिद्धि सिद्धि रा ढेर। नारद जी महाराज लाजियो के वीणो बजाए रे ध्यान राखी भाई कुण कठे ऊभो है, कांई है, ऊपर ध्यान राखी नारद जी। नारद जी रो काम ही ओ ही है। मोटो कार्यक्रम हुवे जणा ध्यान राखे भाई कुण कणने कांई ध्यान राखे, कठे ऊभो है, कांई चीज है, किने निजर कठे है, कुण कांई कणने कांई ऊभा है। मोटा प्रोग्राम हुवे जणा दो चार नारद छोड़ियोड़ा हुवे, जो बे ध्यान राखे। तो नारद जी महाराज ने हाथ लाइजियो, सारदा ने हाथ लाइजियो के दिमाग ठाणे रेवे और कोई गाणो बजाणो हुवे तो वे कंटर में बैठ र चोखो है, जो टेम माथे बा याद आवे, टेम माथे कोई बात याद नहीं आवे, ना इतनी मोटी बुद्धि काम री कांई बजे। टेम रे माथे कोई वाक्य याद आवे जणा ही तो वो काम रो है ना। वाक्य तो घणा ही याद है, कह ना रे याद इतना दिन तो मने घणी हुझे, पर आ टेम माथे कोनी हुझी, सरस्वती आई कोनी जणा। तो शारदा ने हाथ लाइजियो, गणपति है, गणपति भगवान गजानंद जी महाराज, गजानंद आनंद करो सुख संपत में सीर, दुश्मना ने सज्जन कर लो, पछे न्योत जिमाई दां खीर। गजानंद जी महाराज आनंद करेला और सुख संपत बढ़ाए देला। और जिका दुष्ट लोग है, निंद्या करे, चुगलियां करे, बेने भी सज्जन बणाए दे गजानंद जी महाराज। गणपति भगवान बिराजी आप। और बेने नोत परान खीर जिमावां गजानंद जी ने कहे। तो इण प्रकार में गजानंद जी ने लाइजियो थे। और रिद्धि सिद्धि रा ढेर, रिद्धि सिद्धि हाथ लाइजियो। अब प्रार्थना करे देखो, संसारी लोग यूं होचण लाग जिया के तो पागल है वो, कहना आवे राम जी यूं, आपां मेहनत करां, आपां कीं लावां जणा है जिको बरी जिमाई रो, ये तो भोळा है, ई पुकारे। तो संसारी लोगां माथे तो एक प्रकार रो मजाक विनोद है। और नरसी जी महाराज तो हकीकत रे मांयने कह रिया है, प्रार्थना करे। दुनिया रा लोग चालाक बे होचे, कहना आवे वो यूं भगवान, यूं थोड़ा ही कोई भगवान आवे। ए तो भोळा भगत है जणा गावे है, वान बैठा है, पेट भराई करे, रोटियां जीम ले ने बाहर हुज्या ही पाछा, एणो कांई हमें तंदूरा बजाए ले रे, तुम्बा हूँ पाणी पी ले, और पेट माथे हाथ फेर, हरि ओम महाराज राम राम बोलबो करे के। इण प्रकार एण महात्माणो कांई के। तो संसारी लोगां ने यूं लागे है संतां ने संसारी लोग इण तरह देखे। कई लोग वास्तव में नेता बण जा रा, कई मोटा रिपिया वाळा हो जा रा, बेने भूसी घुस जा मन रे मांयने के मैं ही जाऊं। बे लोग होचे के तो साधु है, एण तरफ ध्यान नहीं देणो के, हमियाणी तरफ कांई ध्यान दो के, हम तो घणा ही बैठा के। अरे कीं बोल दे तो कीं ध्यान नहीं देणो के, हाँ छोड़ो छोड़ो एने के। ए संसारियाणा भाव। पर नरसी जी महाराज तो भगवान ने तहे दिलूं पुकार रिया है के ए चीजां लाइजियो के। राधा तो रुक्मण साथे लाजियो, राधा रुक्मणी जी ने हाथ लाइजियो के। अर भंडारी कुबेर, कुबेर जी ने हाथ लाइजियो, बेण कने आ धन री चाबी है हगळी। माळा दीना साध जिमाया, हुंडी दई छे सिकेर। आप मने माळा दीनी और हुंडी म्हारी है जो स्वीकारी, साधुआं ने जिमाया 56 करोड़, साधुआं ने माया बांटी उण टाइम भगवान खुद सेवा करण आवता। इणी तरह हूँ भगवान एक बार भळे पधारजो। कोण? नरसी जी महाराज सांवरिया ने केवे, आगे काज अनेक सुधारिया, भरोसो जी मारो फेर। भळे भरोसो थाणे माथे ईज है, ओ काम थे ही झारो भगवान ठाकुर जी दयालु प्रभु। मोय भरोसो थारो सांवरिया, आप लगाई इती देर। भळे इती देर लगाई, मने तो आपरो ही भरोसो, आपरे आसरे तो मैं बैठा और थे इती देर लगाई दी, आया क्यों नहीं? नरसी जी महाराज बार बार है जिको याद करे, पुकारे, फिर भी भगवान अभी तक आ नहीं रिया है, प्रगट नहीं विया। काई थाने रुक्मण बिलमाया अर पड़ी ना काना में टेर। काई कोई रुक्मणी बिलमाई दिया या काना में कोई आवाज नहीं पुगी, बात काई हुई है प्रभु, आप सुनी नहीं रिया हो, आ नहीं रिया हो। नरसी जी री अब तड़प और बढ़ रही है। आगे भगत अनेक ऊभा रे, अब के मेरी बेर। नरसी मैं तो दास तुम्हारो, सुमरत सांझ सवेर। नरसी मैं तो थांको दास है, सांझ न सवेरा सुमरे है, प्रभु अबे पधारजियो। नरसी जी महाराज सारी रात भगवान ने पुकारे। और जिण टाइम भगवान फिर नहीं आवे, उण टाइम रे मांयने नरसी जी महाराज भगवान ने भी मेणा मारे, तरे तरे हूँ। भगता रे किम नहीं आयो रे, अजी रे मारा नटवर नागरिया, भगता रे किम नहीं आयो। अजी रे मारा नटवर नागरिया, भगता रे किम नहीं आयो। धना भगत की भगति पुरबली, जिणरा खेत निपायो रे, बीज लेर साधां ने बांट्या, बिना ही बीज निपजायो रे। मारा सांवरिया नटवर नागरिया, भगता रे किम नहीं आयो। तो ऊंची टेर रे मांयने एक एक भगतां रो नाम ले ले रे पुकारे कि धना भगत के क्यों नहीं आए। धना भगत के आए और बीज है जो संतां ने खिला दियो, तो बीज भी बो दिया आपने, खेत पूरा निपजाया, हळी बी रहे हैं आप, और हीरा पन्ना है जो प्रकट कर दिया, और मेरे क्यों नहीं आया? इणी तरह हूँ नामदेव जी का प्रमाण दिया, इणी तरह हूँ सेन जी का प्रमाण दिया, इणी तरह हूँ परसा जी का प्रमाण दिया, पेड़ो फूटने का, कबीर साहब का प्रमाण दिया, भीलणी का प्रमाण दिया। नरसी जी गा रिया, अजी मारा नटवर नागरिया, हरि भगतां रे क्यों नहीं आयो रे, हरि भगतां रे क्यों नहीं आयो रे। करमा काई थारे काकी लागे, जिणरो खीचड़ खायो रे। डाबलिया रो पड़दो करती, रुचि रुचि भोग लगायो रे। करमा काई है जो काकी लागता, बेणे भी आया। अनेक भक्तों रे आप आए हैं, फिर मेरे क्यों नहीं आए? मीरा काई थारे मासी लागे, जिणरो बिसड़ो झारियो रे। राणा विष रा प्याला भेजिया, विष अमृत कर ढारिया रे। मीरा बाई रा प्रमाण दिया, अनेका अनेक भगतां रा प्रमाण देने पर भी भगवान नहीं पधारिया अभी तक। तब नरसी जी महाराज भगवान ने और पुकारे, अरे किस दिसावर नाटो रे सांवरिया, किस दिसावर नाटो रे, किण दिसावर नाई गयो रे सांवरिया, किस दिसावर नाटो रे। किसी दिसावर नाटो रे। आगे तो तू आवतो रे सांवरिया, अब काई पड़ गयो घाटो रे। आगे तो तू आवतो रे सांवरिया, अब काई पड़ गयो घाटो रे। किसी दिसावर नाटो रे सांवरिया, किसी दिसावर नाटो रे, किसी दिसावर नाटो रे। बोले भगत और भगवान की। नरसी जी महाराज लगातार पद गा रिया है और भगतमाल री सारी कथा कह रिया है कि कौन सी दिशा में गया भगवान, आगे तो बहुत आते, अबे कई है जिको घाटो पड़ियो है। नामदेव जी का प्रमाण दिया कि नामदेव जी कहते हैं, यहाँ आते धोतियां रंगाते थे, म्हारे कने अठे धोती रंगने की नी है, जणा नी आ रिया हो। कर्मा के आप जावता, खीचड़ो खाटो खावण वाते, म्हारे कने अठे है नी, जणा थे आ नी रिया हो। खीचड़ा खाटा रा शौकीन हा थे, जणा कर्माबाई रे अठे बार बार जावता और नितरा जावता, खीचड़ो और खाटो और जीम जीम जाता। म्हारे कने अठे अबार है नहीं, जणा थे है जिको आंटो कर रिया हो, आंटो कितो लेवो अबे, हैं? हेंग रात में गाय गाय ने म्हारो कंठ दुखण ढूको, आंगलियां ही है जिको है घसीज गी, तंदूरा माथे राग कर कर, कर कर। बामण का तू चावल खा गयो और विदुर के साग और बाटो। बामण है सुदामा रा चावल खा गया और विदुर जी रे अठे सब्जी ताजी लागी भाई, आहा, वा सब्जी जीमगा थे, म्हारे अठे आया कोनी थे। थारी जीभ चटोकड़ी बाला, म्हारे नहीं छे चाटो। अठे कोई चाटो को है नी, खावणे की को है नी अठे म्हारे कने, अठे झूंपड़ी में बैठा हां, सूरदास कने है, और कोई म्हाने अबार मांग्योड़ी कोनी दे, बाजार में जावां तो काई है, कोई मिठाई देवे, कोई की, कोई नी देवण आळा है। जणा थे आ नी रिया हो अठे, म्हारे कने की खिच्या पापड़ और की होता थोड़ा घणा, तो थाने की खिलावता। अठे थे ज्यूं ही बैठा खाली हाथां। हाथ है, ए माण भगत है, जिका की बचण दे कोनी, फटाक फट खजिया, कणाई पपीता खजिया, कणाई सेव खजिया, अन कणाई है जिका केला खजिया, अब काई कराणो। हाथ हाथ है भगत जीम जिया, म्हाणे कने की बचे ही कोनी है, तो खिच्या पापड़ सब बटोर देवे, खाली रे खाली बैठ रहा। थे जिको हाल आ नी रिया हो, बक बक म्हारी जीभ दुखई है, बकरियों हेंग रात रो आवाजां करूं, जोर जोर जीभ दुखई है म्हारी। और ढलवायो नहीं भाटो, एक भाटो ही कोनी ढलवायो के चोखो भाटो भेज देता तो मानता के कीं भेजियो, कोई भाटो चमकीलो ताजो, मान लो कोई चमकीलो भाटो वे बीरा हीरा पन्ना बण्या वे ना, वे करोड़ों रुपया, पर वो भाटो ही कोनी दियो थे तो म्हाने। म्हारी भेळियां आंख दुखाई, पग के बांधियो पाटो। म्हाराली भेळियां आंखियां दुखाई ली, रा रा के आंखियां दुखे रा, हालीजे कोनी म्हाणो तो इन टाइम रे मांयने। क्यों भाई, टाइम माथे हालो कोनी? के हाँ, म्हाणे तो गोडा दुखे, बारे हालीजे कोनी। के हाँ, बारे आईजे कोनी। काई हो, संगता में आवो कोनी? के हाँ, म्हाणे तो अबार है जिको कड़ियां दुखे है के। म्हां तो काम में बिजी घणा हां। आराम करता रहो और पछे बाद रे मांयने टाइम बीत जाई, भगवान रा वे संटरी आई, उण टाइम मांयने ले जाए जण के, अरे अब काई करां भाई, संगत कोनी होणी। के संगत होणता तो आपण राम जी सहायता करता, पर पछे पकड़ ले जाए, हकड़ाऊं मारी पीटी धड़ा धड़ धड़ा धड़। अबार तो है पाटा बांध्योड़ी बैठी है, पाटा बांध्योड़ा बैठा है। और म्हाराली टाइम नी आया के। म्हारी भेळियां आंख दुखाई, पग रे बांधियो पाटो, भगत वच्छल बादा बाला विड़द है झूठो, थारो तो जीवड़ो है काठो, जीवड़ो काठो है, कंजूस घणा हो थे के, बहुत कंजूस हो। सुदामा ने कीं नहीं दियो, सुदामा रुक्या 15 दिन और सुदामा ने एक कौड़ी नहीं दी। और बाद रे मांयने जब सुदामा पहुंचे, जूनागढ़ पहुंचते हैं सुदामा, सुदामापुरी, सुदामापुरी दूसरी नाम ही देखो क्या नाम, अंजार सुदामापुरी का नाम है। तो वहां पहुंचा तो आगे महल बख्श दिया के आप पहला परीक्षा लेवो अच्छी तरह से, आगला भगतां ने हांतरा कसो, बाद रे मांयने बहुत कुछ देवो। तो पहला ही आ जाओ कना म्हारा कंठ दुख रिया अड़ने, अड़ने है जिको आंगलियां घसीज गई, अड़ने थाक गयो, नींद ही पूरी ली कोनी, बराबर ओजगो हैगो, अब आ जाओ कना, फिर भी नी आया। जे थारो बिड़द बचायो चावे तो खोल काना रो डाटो। अगर बिड़द बचाणी चाहते हो सांवरिया तो काना रो डाटो खोल। रुइयां क्यों घाली कानड़ा रे मांयने? कानड़ा में रुइयां बारे काढ़। नरसी जी महाराज है जिको विकराल वे गया, विकल वे गया और तंग वे गया, अड़नो उड़नो नी आवे, जणा अब कल र कल भरणो मायरो न आ नी रिया है। आज रात रा नी आया तो कल पछे मुंडो कठे दिखावां। और अबे हगळा भाई के नहीं गए, नहीं, नहीं भाई, थारा बाप काई लायो है? उण टाइम रे मांयने फिर मैं काई जवाब देवां। आओ, बणे नरसीलो सुण सांवलिया, यो जस क्यों नहीं लूटो, ओ जस लूट लो के। और अजो भगवान, आओ, भगवान फिर भी आया कोनी। अब भगवान ने अच्छी तरह फेर पुकारी, तब भगवान के जो है कानां में आवाज पड़ी और हरि है जो नींद रे मांयने उतार एकदम ओजग परा जागी। उण टाइम रुक्मणी जी कही के अरे प्रभु कांई हो गयो एकदम, कुण भगत याद करिया है? उण टाइम है जिको सांवरिया रुक्मणी ने और अन्य जित्ती भी राणियां ने कही के अरे म्हारा भगत है, मने पुकार रिया है, जाणो फटाफट तैयारी करो। तो तैयारियां करी और किण तरह भगवान रवाना हुई और भगवान रथ ने होरी स्पीड हूँ चलाई। राधा रुक्मणी गावता रही जणा कही रथ होळे हांको रे, फिर धीरे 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 जूनागढ़ पूग जाई पहला भगवान। जूनागढ़ ने पूछी लोगां ने कि कांई भाई म्हाणा है नरसिंह जी महाराज की जगह है? तो जूनागढ़ आळा ही कोरो उत्तर दे दे, फिर है जो जूनागढ़ अंजार नगर री तरफ भगवान रथ ने हांकी। अद्भुत लीला है। जद तक अठे नैनी बाई भळे किरवर करी ने चुगलियो ले ने पाणी रो ने सरोवर जाती रही, ई राड़ बीचे बाड़ करण वास्ते। ओ प्रसंग आपां काल लेवां, अबार प्रसंग ने अठे ही विराम देवां। नैनी बाई ने, नरसी जी ने अबार निद्रा लेवण दो, पण नींद कोनी आवेला, याने काल मायरो भरणो, यूं नींद आवे? नैनी बाई ने नींद कोनी आवे हेंग रात, और नरसी जी ने कोनी आवे नींद। बे दोनों जणा है जिको हेंग रात बैठा काढ़ी भगवान ने पुकारी के प्रभु आ जाओ, आ जाओ। नैनी बाई ने नींद कोनी पूरी। नैनी बाई फिर बाद में होचे के जळ में डूबन मर जाऊं। जणा कोई सूरटियो आए ने केवे, मीठो बोल परो। जणा के सूरटिया, तू मीठो बोलियो रे, म्हारो धर्म रो भाई है, बता सांवलियो बीरो आवे कांई? सूरटियो कहे के ई दिशा में आवे, ट्यूं ट्यूं बोले। उण टाइम में देखे पाळ में चढ़ नैनी बाई जणा रे घोड़लिया री है जिको घुड़साल बोले है रे, धूल उड़े है रे, ध्वजा फरुके, ओम नाम री, हरि नाम री ध्वजा। जणा के भाई अठीने कोई दिखे मायरो लावता, जण नेचो वे नैनी बाई ने। तो आ लीला बड़ी अद्भुत भगत और भगवान री। नैनी बाई भोळा भगत, नरसी जी परम भगत, और अद्भुत लीला वही। रामदास जी महाराज भक्तमाला में केवे, नरसी दास राम का प्यासा, प्रेमा भगति पाई प्रकाशा, साईं के संत हुआ हजूरी, और कर मायरो न आशा पूरी। तो मायरो कल लेन आई भगवान, तो स्वागत सत्कार इत्यादि वे ही।